बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। उखरिजु बिस्सिफातिही इला खल्की मानुराक फ़क़दरानी वमन कसदक कसदनी वमन अहबक अहबनी वकिस अला हाजा। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। यासीन चैनल मज तोह सारे दोस्तन हुन वथ वन इस्तकबाल। मौलाना रूम रहमतुल्लाहि अलैह 5 जुल्द मसनवी पाक सफ नंबर 6 यमो पे लिखमुत कह मुबारक हदीस अच तर्जम कि मेरी मखलूक की तरफ से मेरे सिफात से निकल जाओ, नेर हज मखलूकस कुन या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम म्यून सिफत हेत। यम हज सह वुचुक तम वुचुस बह, यम चोन कसद कोर तम हज कोर म्यून कसद, यम ज़े सत मोहब्बत कोर तम हज कोर मे सत मोहब्बत। अत पे कर कयास। यह मौलाना रूम रहमतुल्लाह अलैह 5 जुल्दस अंदर लेखन कि अगर हकीकत नजरों वुचो तो सोरे कुरान अजीम हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हंदि अमी अजीम तो मुकद्दस रूहुक बयान ये हकीकत चश्मो इंसान वचन यह सोरे अथ रूहस मुतलिक वनित तो पत अमि अलाव यह जन बाकी अत कुरान पाकस मज वनित पतमन पैगम्बरन हज दलील तिहद ये कुरान पाक वन यह हसा नसीहत मिसलिकुम यह हसा मिसाल यहाँ कौमन हंद सह समझाने खतर वनित। मगर बाकी ये हकीकत नजर वुचो अत मज वनित तो यह तारीफ़ी जनाबी मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। तवे वनस मन युति रसूल फ़क़द आता अल्लाह सूरह बकरह आयत गोड़ कर इतात अम से मिनिस्टर्स नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सज आदमी वारियान बहरहाल आलिम मस बह मे गस आयत याद आसनी या बह गोस हाफिज आसन बह कर तम आयत बयान वारियान जायन वनित इत कट आयत या पत ये कुदसी हदीस कि या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अगर न ब पैदा करहा कहीं करहा न पैदा यह कोर मे चनस शौकस मन सोरे पैदा। या पत ये हदीस कुदसी कि या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बह छुस मोमिन सं जबान ते बनन, मोमिन सं चश्म ते बनन, मोमिन सं कान ते बनन, मोमिन सं अत खोर ते बनन। तो दुनिया मज ये गोडनुक मोमिन वुचन तो सह हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तमिस वुचुन कह मोमिन। तो तेल अमस यह वनान नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से खुदाबंदी करी। तो पत बाकी ति मोमिन अत शक कह अल्लाह ताला सं टठ औलिया वली कामिलीन अब्दाल गौस कुतुब कोता पत शुमारी। तो मगर सारी खोत अव्वल दर्जुक मोमिन जनाबी मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खतमन नबी सैयदुल मुरसलीन महबूबी किब्रिया सरवरी अंबिया कईता लकब आयत मुकद्दस अजीम रूहस। तो ओस ते अत काबिलियत कईता तकलीफ तुलिन अमि पजर खतर ये तथ पे इंसानस नजर पेवन तत वनिज इंसानस वसित पेवन श्राख लगन ताइफ कन लकन हुन सह बर्ताव कर खून मुकद्दस पाए नाजरीन वालुन। तो पत जिब्रील सुंद युन दपनस या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दफन हज खुदा हंद करीम इशार कर बह कर वस्ती गब मगर रहमत लिल आलमीन बोट कोर इनकार ना यह रहमत अजमत को मोहब्बत खजान अल्लाह ताला ने अमिस मज बरमित इखलाक खजान अमिस मज बरमित तमी इखलाकन इहंद ओन इनकलाब दुनियास मिलो तमि कुफ्र निश नजात
یَتھ منٛز 3 چھِ 4 چھِ بٔچی یا زِندَے یِوان دفناونہٕ سُہ اوس حالات سُہ اوس وحشی پن تَمہِ ساتہٕ حیوان تیوٗت اِنسان بنیومُت غریٖبن بِچارٮ۪ن کۭژاہ لَتہٕ مۄنٛڈ ٲس گژھان غلام ٲسۍ یِوان بناونہٕ دۄہس راتس اوس آسان کھڑا گُلۍ 2 گٔنڈِتھ تِمن مکہِ رئیٖسن برونٛٹھ کَنہِ تی گوٚو نہٕ مکٮ۪ن برداشت کینٛہہ تہٕ یوٚتامَتھ پتہٕ تی تکلیٖف دِتِکھ تتھ روحِ عظیٖمس تتھ جسمِ مُبارکس یَتھ زن خۄداوندِ کریٖمن پانہٕ تعریٖف کٔرۍ قرآنِ پاکس منٛز تہٕ آخر کار ہجرت کرنس پٮ۪ٹھ یہِ اوس حُکمہِ ذاتِ پاکہِ حضرت اللہ جل شانہ مگر ونان چھُس بہٕ کہِ کوٗتاہ تُل تِمو تکلیٖف ییٚمہِ اُمت خٲطرٕ کۭتیاہ سِتم تُلِکھ مگر افسوٗسٕچ کتھ چھِ أزیُک مُسلمان چھُ دپان سلام نسا چھُ نبیَس پٮ۪ٹھ جٲیِز کینٛہہ یہِ چھُ مےٚ افسوٗس پننہِ جایہِ اگر نہٕ یہِ صادق المقصوٗد پیغمبر دُنیاہس آیاو یہِ اوس انُن اللہ تعالیٰ ہس اتھ چھُ شک کانٛہہ أسۍ ہے وُنہِ تہِ آسہٕ ہاو تٔتھۍ عذابس منٛز یتھ منٛز وُنہِ تہِ ما آسہِ ہا سانٮ۪ن کورٮ۪ن سۭتۍ تی سپدان معموٗلی چھِ ییٚتہِ کانٛہہ مسلہٕ اوس آسان پٔتمٮ۪ن ؤرۍین وٕچھ اَسہِ کھڑا اوس تھاوان اکھ اِنسان خبر کتیُک اوس یِوان بیٚیِس اِنسانس اوس پتہٕ کھڑا تھاوان دپان اوسُس مُرگا بن جا تہِ وٕچھ اَسہِ 3 ؤرۍین مگر تمہِ ساتہٕ ٲسۍ نہٕ أسۍ ونان یہِ چھُنہٕ ٹھیٖک تمہِ ساتہٕ ٲسۍ أسۍ گُلۍ تہِ جوڑان ہُہ تہِ کران یہِ تہِ کران مگر افسوٗسٕچ کتھ آز چھِ یِوان وننہٕ کہِ سلام ہسا پٔرِو تھوٚد ؤتھِتھ أمِس شانہٕ بٔڑِس پایہِ بٔڑِس پیغمبرس پٮ۪ٹھ درود حضوٗرس چھِ یِوان وننہٕ یِم ہسا چھِ زنانن ہٕنٛدۍ ونناوان ہُرۍ کٔمۍ دیُت اَسہِ درود حضوٗر حضرت امیٖر کبیٖر میٖر سید ہمدانی یعنی اولیاہن یوت ووٚن خۄداوندِ کریٖمن اِنَّ اولیاء اللہ خوف علیہم ولا ہم یحزنون وۄنۍ چھُنہٕ مےٚ فِکرِ تران کہِ کس ونو پزر کیٛاہ پزر ونو یے کُنٮ۪ر چھُ اہن آہ بہٕ کرٕ ہا اتھ واش مگر دپان أمِس ٹٲٹھۍ نبیَن دوٚپُن رحم کٔرِو تٔمِس عالمس پٮ۪ٹھ یُس جاہلن منٛز آسہِ پھسیومُت یہِ چھِ جہلت نتہٕ ونہاے ژےٚ بہٕ حضوٗر صلی اللہ علیہ وسلم کس چھِ ونان یِہنٛز سیٖرت کیٛاہ ٲس یِم کیٛاہ ٲسۍ کم سے کم توتہِ یوٗت سمجھ ژٕ دپ أمِسے ووٚن خۄداوندِ کریٖمن دوٚپنس بہٕ چھُس چون سورُے کینٛہہ بنان چانہِ چشمہٕ تہِ بٕے چٲنۍ کم تہِ بٕے پتہٕ کمہِ اعتفار چھُکھ ژٕ یہِ ونان أمِس شُرٮ۪ن نہٕ سلامٕے أمِس یِم زنان بڑٮ۪ن ہٕنٛدۍ ہُرۍ کیٛازِ چھُو ونان مٔشیٖدن منٛز اگر یہِ قرآن حدیٖثس منٛز ثابت چھُنہٕ مےٚ ونیو اوترٕ تہِ بہٕ چھُس اتہِ اقرار کران بہٕ چھُس مانان یہِ چھُ برابر قرآن حدیٖث چھُنہٕ امیُک ثٲبتٕے دِوان مگر یتھ پٮ۪ٹھ ژٕ وٕنکیٚن زندٕ چھُکھ تہِ کتہِ چھُے قرآنِ پاکس منٛز ثٲبت ژےٚ نَے انٹرنیٹ ورٲے گٲنٛٹہٕ نیری ژھٕن تہٕ ترٛٲیِتھ ژٕ سورُے انٹرنیٹ بہٕ تہِ وٕچھاو ژٕ ہسا چھُکھ گوٚو تہٕ پایدل حجس جہاز نَے قرآنِ پاکس حدیٖثس منٛز چھُ ثٲبتٕے تتھ ہن چھُکھ ایٖمان انان تِکیٛازِ سۄ ہن چھے ضروٗرت یتھ ہن چھُکھ نہٕ ایٖمانٕے انان یتھ ہن چھُکھ دپان یہِ دیُت اولِیاہن یہِ ہُمو دیُت یِمن ژٕ ونان چھُکھ لادین موبایل انٹرنیٹ اتھ اوٚنُتھ ایٖمان یہِ چھُے موبایل آسان ژےٚ چندس منٛز مگر اولِیاہن ووٚنُے یہِ ہسا یہِ الصلاۃ والسلام علیکَ یا رسول اللہ تتھ کوٚرُتھ انکار دوٚپُتھ ہے یہِ چھُ یی نہٕ یہِ ہسا چھُ شرک یہِ ہسا چھُ کُفُر اللہ پاک چھُ زاران خۄداے چھُ گواہ اوے ما چھُ وٕنکیٚن بےقرٲری یتھ قومس اوے ما چھُ وٕنکیٚن اسہِ سِتم اوے ما چھُ وٕنکیٚن أسۍ عذابس منٛز سکوٗن کیازِ چھُنہٕ بےقرٲری کیازِ چھُ مٔشیٖدن منٛز کیازِ چھِ اسہِ ژھٹہٕ ژھٹھ اسہِ کیٛاہ وجوٗہات چھِ اصلی
क्या कस क्या सन कूड़ वनकन मीन बेन वनकन प्रेगनेंट गसन क्या हस्पताल कुन लगन असे 4-4-5 शुर जाए जान हस्पताल ये सारी गवाह यह इलाक सोरे गवाह क्या वनकन 20 जवान मरान ब्रेन हमरेज कथाम प्रेशर कुस्ताम को अल्लाह ताला बचाइन किडनी फेलियर कथाम कस खुदा वंद करीम जान अस मा कोर हयाती इनकार कुन रे बोजक तो कुन नाव रोजक अम कुन रन क्या दुत जलाल यह अकल तो फिक्र तोत कोत सोजक कम मालिक अथुक सह दरिया यह लगे वनित अकल हूं सोरे बहस यम अकल से वोन दोपुत नबीस पे शुबन दला यह सलाम सोजन यह अकल हूं बहस ये दिल करक इस्तेमाल चक पाने पत ये कुनरस महरूम गक सह वुक पे पाने इकरार करक अमिस पाई बड़िस तो शान बड़िस नबीस शुबहना सलाम कि नफी शुबहनस मगर काश अक लट दिल कर इस्तेमाल सना कोर दिल इस्तेमाल अच्छे दिमाग फसारत सारे बाकी नेबरम दिल अमिस इस्तेमाल गो तम दोपन बादज खुदा बुजर्ग तुही ये किस्सा मुख्तसर तम दिल कोर्मुत इस्तेमाल यमिस मतलब पे हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वोन दोपन अगर यह योर वोत मे पे इस्तकबालस अने खतर नबर नेरुन यह रुकाय हुन वती यानी मौलाना जामी रहमतुल्लाहि अलैह तम दिल कोर्मुत इस्तेमाल दिल सन शेखुल आलमन इस्तेमाल कोर्मुत मुकदम शफीउल सरकारस ते मुकदम पन तस पुशराव नंदरिश वाकफ किशकारस ते इस कर गुंगुल सु कर क्राव बहरहाल अल्लाह पाक दीन सही दीन समझन तौफीक खुदा वंद करीम यह सोन इल्तिजा चान बारगाह मज कि ऐ सोरे मालूम ऐ नश खटित कहें कत सोनिस दिमागस फाल्ट कत यकीन नश दूर गसन यह क्या पसी हज दौलत यकीन दौलत अय अजमत वाल तो शान वाल खुदाई सह कुन दायरस मज सह आलमीन हुंद रब सानि खतर दायर सानि खतर लिख बनत हेको न लिख नबर नीरित किया मगर अय अजमत वाल शान वाल खुदाई सान तो पन रहमत जोशस सन दिल बदलाव तो यम फिर तो राह मुस्तकीमस कुनत सदिस दीनस कुनत यम सह खुश रोजक तथ दीनस कुन फिर तो सन दिल यम जनाब मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम राज रोज तुकन फिर तक सन दिल ती कर तौफीक दित ती वन तौफीक दित यम सह खुश रोजक यम सह नाराजगी गसन ऐ खुदा वंद करीम कसम पन्ने अजमतुक तो पन्ने शानुक पन्ने रुबूबियतुक ते कर तो सानो दिलो मन साफ आमीन सुम आमीन फी अमानिल्लाह।